सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज चैत नवमी है। भक्त सभे करतन सीधी दायनी माता दुर्गा के पूजा अर्चना। राम जी के जन्म आज होलक, आज रामनवमी भी है। अपने सभे मगहिया भाई बहन के रामनवमी के बधाई। आज अयोध्या 2 लाख दिया से होए रोशन। रामनवमी के लेके आज जगह जगह निकालल जाए झांकी। पटना सहित कैकन जगह पर मनावल गेल सम्राट अशोक के जयंती। वफ बिल पर अलगे अलगे नेता के अलगे अलगे है विचार। कोई हाँ हाँ तो कोई ना ना कह रहा है। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के पहल वर्टिकल लिफ्ट समुद्री पुल के करतन उद्घाटन। बापू टावर गर्दनीबाग पटना में मनावल गेल मगही महोत्सव 2025। मगहिया भाई बहन एकरा में जोरियलन। पटना जू में चिपांजी सभे के हिफाजत ले लगावल गेल है पंखा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल श्रीलंका के सर्वोच्च नागरिक सम्मान श्रीलंका मित्र विभूषण। ट्रम्प अमीर सभे के टैक्स में दे सकहत छूट। उन्हें अमेरिका के ट्रैफिक के जवाब में जापान और यूरोपीय संघ भी लगौतन टैरिफ। IIM बोध गया के दीक्षांत समारोह में 471 लइकन के भेटायल डिग्री। मानपुर के गंधार विद्युत सब पावर स्टेशन में हाई टेंशन तार के चपेट में आवे से बिजली मिस्त्री मोहम्मद अशरफ झुलस गेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 554 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। IPL में चेन्नई लगतरिये तेसर हार के सामना कैलक। IPL अंक तालिका में दिल्ली सबला ऊपरे तब हैदराबाद सबला नीचे है। धीमा ओवर फेंके के आरोप में ऋषभ पंत के 12 लाख रुपया के लगावल गेल है जुर्माना। तीसरका वनडे में भी न्यूजीलैंड पाकिस्तान के हरा के 3-0 से वनडे में शिफ्ट कर गेलक। सिफत कौर समरा भारत के दिलौलन स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल से 11 अप्रैल के बीच आंधी पानी और बिजली चमके के उम्मीद है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।